ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के संगवारी हो। तो अब सीधा चलबो जशपुर जिला, जिहां सन्ना इलाका ले मुस्लिम रीति रिवाज से धर्मांतरण के मामला आगू आहे। बता देन कि अब तक ईसाई मिशनरी के खिलाफ धर्मांतरण के मामला ए इलाका ले हमला पाछू कई बछर ले देखे सुने ले मिलत रहिस हे, लेकिन अब मुस्लिम रीति रिवाज के धर्मांतरण के मामला आगू आहे। बता देन कि ए मामला म एफआईआर दर्ज करे गए हे, दू लोगन ला गिरफ्तारी के भी बात कहे जात हे। बता दिन कि अतिरिक्त पुलिस अधीक्षक प्रतिभा पांडे ह घटना के पुष्टि कर दिए हे। बता दिन, 8 बछर के जो नाबालिग लइका हे, तेकर परिजन मन पुलिस से लिखित शिकायत दे के कहे रहिस कि ओकर बच्चा ला जो मेला दिखाए के बहाना मुस्लिम रीति रिवाज से जो गुप्तांग काट के धर्मांतरण करा दिए हे। तो गंभीर आरोप के बाद पुलिस सक्रिय हो गइस हे अउ मामला म दू महिला ला गिरफ्तार करे हे, अइसे सूचना हमर आत हे। एमा लेके हम आगू अपन संवाददाता से बात करबो। बता दिन कि बच्चा मन के जो परिजन के शिकायत म सन्ना थाना पुलिस ह मामला दर्ज कर लिए हे। आरोपी के गिरफ्तारी ल लेके पूर्व मंत्री गणेश राम भगत भी कल रात के सन्ना थाना म धरना प्रदर्शन करिस, जेकर बाद धर्मांतरण बर शरीर म चोट पहुंचाए के मामला म दू महिला ल गिरफ्तार कर लिए हे। वहीं एक आरोपी फरार बताए जात हे, जेकर तलाश करे जात हे। तो यही सब विषय ल लेके सीधा हमर संग जुड़त हे जशपुर के हमर संवाददाता मिथिलेश गुप्ता जी, ओकरे संग सीधा चलथन अउ मामला के पूरा जाने। मिथिलेश जी, का ए पूरा मामला जो बताए जात हे कि ए तरफ के पहला मामला आए हे कि मुस्लिम रीति रिवाज ले जशपुर इलाका म अब धर्मांतरण के खेल शुरू हो गए हे, पूरा मामले के बारे म विस्तार से थोड़ा बताओ। जी, मैं आप ला बता देत हूँ, जशपुर में पहली धर्मांतरण के मामला नहीं है। जशपुर में एकर ले पहली भी धर्मांतरण के कई मामला सामने आ रहिस हे, लेकिन ये मुस्लिम रीति रिवाज के धर्मांतरण के मामला पहली बार जशपुर में आइस हे। ये मामला जशपुर जिले के सन्ना में होइस हे। ये लगभग नवंबर में एक 6 वर्ष के बालक ला ओकर नानी ह ठग के बुलवाइस कि बेटा मेला देखे बर आ बोल के, और ओला मेला देखे बुलवा करके और ओकर जो है मुस्लिम रीति रिवाज से लइका के सुन्नत करा दे गिस। ओकर बाद में मामला के जानकारी जब गांव वाला मन ला लगिस, ओकर परिजन के लगिस, तो मामला ह धीरे-धीरे तूल पकड़िस और ओकर बाद में सोमवार के जशपुर के सन्ना थाना में लगभग सैकड़ों के संख्या में ग्रामीण मन पहुंचिन और धर्मांतरण करे वाला के खिलाफ में कार्रवाई के मांग करे लगिन। लेकिन जशपुर में अभी तक इस टाइप से धर्मांतरण के खिलाफ कोई कार्रवाई नहीं हो रहिस हे, जेकर में पुलिस धर्मांतरण करे वालन के खिलाफ में कोई भी मुकदमा दायर नहीं करिस। ओकर बाद में ग्रामीण लगातार थाना के बाहर में डटे रहिन और विरोध करते रहिन। मामले में मंगलवार के पूर्व मंत्री गणेश राम भगत समेत हिंदू के कई लोग पहुंचिन और थाना के बाहरी लगभग 4 घंटा तक चक्का जाम करे रहिन हे। ओकर बाद में प्रशासन हड़कंप में आइस और धर्मांतरण करे वाले लोगन के खिलाफ में, तीन लोगन के खिलाफ में मामले में एफआईआर होइस, जेमे ओमे दो लोगन के अभी तक गिरफ्तारी हो गइस हे और एक महिला अभी भी फरार बताया जात हे। जी। जैसे आप मन मिथिलेश भाई पूरा जशपुर जिला में घूमत रहिथा, जशपुर धर्मांतरण के जो कई बार मुद्दा उठथे, हम देखेन कि पाछू 2-3 महीना पहले भी बीजेपी ह एला जोर शोर से मुद्दा बनाए रहिस हे, मगर वो अब एक नया पेच आ गए हे कि अभी तक हमला देखे ला नहीं मिले रहिस हे कि मुस्लिम रीति रिवाज से इलाका में धर्मांतरण करे जात हे, तो एला लेके वहाँ के लोगन मन में का राय बने हुए हे या वहाँ के जो जनप्रतिनिधि मन, उमन कैसे एला देखत हे कि जब अब जो ईसाई मिशनरीज तो रहिबे करिस हे, मुस्लिम रीति रिवाज से भी धर्मांतरण के खेल शुरू हो गए हे, तो वहाँ के लोगन मन के का राय हे और वहाँ के जो जनप्रतिनिधि मन, तेन मन के का विचार हे एला लेके? जी, मैं आप मन लोग बता दे हूँ कि जशपुर जिला में मुस्लिम के मामले में धर्मांतरण के पहला मामला है हर। और एमे जो है जशपुर के राजघराने के स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव जो धर्मांतरण को लेकर के लगातार हमेशा लड़त रहिस हे और धर्मांतरण कराए वाले लोगन मन के बाकायदे गोड़ धो करके ओकर जातिगत ओमे वापसी करात रहिस हे। लेकिन स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव के अब नहीं रहिस, तो ओकर बेटा है प्रबल प्रताप सिंह जूदेव, वो हर ए मामले में लगातार धर्मांतरण करे वाले के खिलाफ में कार्रवाई के मांग को लेकर के हमेशा लड़त रथे ओहर और हमेशा ओहर आगू आत रथे। ये भी मामला जो सन्ना में घटित होए, एमे धर्मांतरण करे वाले के खिलाफ में कोई कार्रवाई नहीं होत रहिस हे, पुलिस भी मामला ला दबात रहिस हे। लेकिन कल सुबह प्रबल प्रताप सिंह जूदेव के एक बयान आइस कि एमे अगर धर्मांतरण करे वाले के खिलाफ में कार्रवाई नहीं होई, तो एमे उग्र आंदोलन करे जाही और प्रशासन अगर इस टाइप से लापरवाही करत हे, तो प्रशासन ला नहीं बख्शे जाही करके जब बयान जारी करिस, ओकर बाद में जो है कल शाम के लगभग गणेश राम भगत पहुंचिस और बहुत सारे हिंदू के जो नेता है ओमन पहुंचिन। ओकर बाद में ए मामले में धर्मांतरण करे वाले तीन महिला लोगन के खिलाफ में कार्रवाई होइस हे। और ये जो पहला मामला है मुस्लिम के धर्मांतरण को लेकर के, तो ये मामला में हिंदू लोग ज्यादा आहत हैं और एकर बर एमन नया सोचत हैं। और गणेश राम भगत धर्मांतरण के मामला लेकर के कई बार जशपुर में कई बार रैली, कई जुलूस ऐसे करत रहथे ओहर, और धर्मांतरण के खिलाफ में हमेशा लड़त रहथे हो। जी। जी, निश्चित तौर पे मिथिलेश भाई, धर्मांतरण के मुद्दा सिर्फ जशपुर में नहीं, हम देखेन कि पाछू दिन जो विपक्षी पार्टी है छत्तीसगढ़ के भाजपा ह, ओहू ह जोर शोर से उठाए रहिसे, संसद में भी एकर आवाज उठे रहिसे। एक डेढ़ महीना जोर शोर से चले वाला जो धर्मांतरण के मुद्दा रहिसे, अब वो पता नहीं धीरे धीरे नंदा गए हे। अउ लोगन मन, जो बीजेपी के विपक्षी पार्टी है, तेनो मन अब एमा उतना ध्यान नहीं देथे, शायद एमा मन लगे उतना ज्यादा फायदा नहीं मिलिस होही। तो आप मन ये सब खबर में नजर बनाए रखिए। मिथिलेश भाई, आप मन से फिर अपडेट लेबो एला लेके, मसला लेके। आप मन के धन्यवाद। तो अब बात करबो।